नमस्कार दर्शक बंधु जय जगन्नाथ। आज हूँ जून 30 तारिख सोमवार। विलंब नक आसतु नजर पकेबा आज दिन ओडिशा तथा देश विदेशर ताजा खबर गुड़िक उपरे। बंगोपसागर में नुआ लघुचाप सृष्टि होगा फल ओडिशा रे प्रबलरू अति प्रबल वर्षा होबार संभावना रही। भारतीय पाणीपाग विभाग आईएमडी अनुसार उत्तर बंगोपसागर और ओडिशा और पश्चिम बंगर उपकूलवर्ती अंचल में दुईटी घूर्णिबलय सक्रिय रही। भुवनेश्वर पाणीपाग केन्द्रर निर्देशिका मनोरमा महांती कहते ए लघुचाप जो सोमवार और मंगलवार राज्यर अधिकांश अंचल में हालुकारु मध्यम धरण वर्षा सह वज्रपात होबार संभावना रही। मयूरभंज केन्दुझर और जाजपुर जिले में सोमवार प्रबलरू अति प्रबल वर्षा होबार संभावना रही। मंगलवार नयागढ़ कंधमाल और कलाहांडी जिले में समान पाग देखादेव। आईएमडी अनुसार यह पाग सिस्टम जुलाई 2 पर्यंत राज्य में वर्षा जारी रखिब। परवर्ती खबर पुरी में महाप्रभु श्री जगन्नाथ रथयात्रा विश्व प्रसिद्ध। श्रद्धावाली में महाप्रभु दिव्य दर्शन पर लक्ष लक्ष भक्त अत्यंत आग्रह और उत्कंठार सह आसी रथयात्रा भिड़ जनित अघटन 3 जन श्रद्धालुओं परलोक घटी। ए घटन मुख्यमंत्री श्री मोहन चरण माझी अत्यंत व्यथित हो दुख प्रकाश करिसेंती। सीएम ए घटन व्यक्तिगत भाव नहीं राज्य सरकार पक्षर क्षमा प्रार्थना करिसेंती। परलोकगत भक्त मान परिवार वर्ग को मुख्यमंत्री समवेदना जणाइछंती। एथिसह मृतकों परिवार को 25 लाख टंका लेखाएं आर्थिक सहायता राशि घोषणा करिसेंती। सेहिपरि आहतों को उत्तम चिकित्सा मिलिबो बोली घोषणा करिसेंती मुख्यमंत्री मोहन चरण माझी। महाप्रभुଙ୍କ 3 रथ सामने बड़ धरणर अघटन घटी। रविवार भोर 4:50 रे शरधाबाली रे ठेलाफेला होइथिला। दल चटक 3 जन श्रद्धालुंकर मृत्यु अभियोग होइथिबा बेले समस्त मृतक खर्दा जिल्लार बोली जଣାपड़ी। सेमानंक मध्यरु 2 जन महिला प्रभाती दास और बासंती साहू रथ सामने प्राण हराइछंती। अन्य जड़े 70 वर्षीय वृद्ध प्रेमाकांत महांती हस्पिटाल में मृत्यु होता पुरी जिला स्वास्थ्य अधिकारी पवित्र मोहन मल्लिक सूचना देते। परवर्ती खबर अघटन पर एक्शन। पुरी शरधाबाली दला चटका घटना रे राज्य सरकार कठोर एक्शन। अघटन पर बदलिले पुरी जिलापाल एवं एसपी। पुरी जिलापाल सिद्धार्थ शेखर स्वाई बदल में चंचल अरोड़ा को मिली नुआ दायित्व। याबाद पुरी एसपी विनीत अग्रवाल बदल में पिनाक मिश्र को दायित्व दि जाए। मुख्यमंत्री कार्यालय पक्ष सूचना दी जाइछि। मुख्यमंत्री कहते जे एही घटना मते व्यथित करिछि। व्यक्तिगत भावे तथा राज्य सरकार पक्षरु क्षमा प्रार्थना करुछि। परलोकगत भक्तों परिवार वर्ग को मुख्यमंत्री समवेदना जणाइबा सहित परिवार निकटतम आत्मीयों पई 25 लाख टंका लेखाएं आर्थिक सहायता राशि घोषणा करिसेंती। ए घटनार संपूर्ण प्रशासनिक तदंत पई मुख्यमंत्री निर्देश मध्य देइछंती। उन्नयन कमिशनर अध्यक्षतार एही तदंत कराजिबो। या सहित पुरी जिलापाल एवं एसपी को मध्य बदली करा जायछि। नूतन जिलापाल भाव में श्री चंचल अरोड़ा को नियुक्ति दिया बेले नूतन एसपी भाव श्री पिनाक मिश्र को दायित्व दि जायछि। या सहित डीसीपी श्री विष्णुपति एवं कमांडेंट श्री अजय पाढ़ी को दायित्व अवहेला अभियोग जो निलंबित करा जायछि। मुख्यमंत्री आहरी मध्य कहिसेंती जे महाप्रभुଙ୍କ रथयात्रा आम ओडिशा जातिर गर्व एवं गौरव। एथिरे सामान्य अवहेला बरदास्त करा जिवो नाही। समस्त दायी व्यक्ति विरुद्ध दृष्टांतमूलक कार्यानुष्ठान ग्रहण करा जिवो। परवर्ती खबर पुरी रथयात्रा रे घटिथिबा दला चटका घटना को नहीं राज्य में तीव्र असंतोष देखा देइछि। ए घटना रे मृतकों परिवार सह पूर्वतन मुख्यमंत्री तथा बीजेडी नेता नवीन पट्टनायक फोन जोगे कथा होइछंती। ए समय परिवार सदस्य माने भावविह्वल होई पड़िथिले एवं प्रशासन और पुलिस भूमिका उपरे तीव्र असंतोष प्रकाश करथिले। मृतकों परिवार जने सदस्य नवीनों सह कथबार्ता समय कहिसेंती जय जगन्नाथ आज्ञा मो संसार उजुड़ी गला आज्ञा प्रशासन ढिला अलाउंस नाही। मृतकों परिवार जने सदस्य नवीनों सह कथबार्ता समय कहते जय जगन्नाथ आज्ञा मो संसार उजुड़ी गला आज्ञा प्रशासन ढिला अनाउंस हो नाही। सबू ढिला पुलिस आमको सहयोग कला नहीं। आज्ञा प्रशासन आदौ नहांती आमको सहयोग कले नहीं। ए बयान रे परिवार दुख प्रशासन प्रति अभियोग स्पष्ट रूपे प्रकाश पाइछि। परवर्ती खबर वरिष्ठ आईएएस अधिकारी अरविंद अग्रवाल को रथयात्रा परिचालना दायित्व। उच्च शिक्षा विभाग सचिव दायित्व सह रथ परिचालना अतिरिक्त दायित्व तुलाइबे अरविंद अग्रवाल। सुपरविजन पर राज्य सरकार साधारण प्रशासन विभाग पक्षर निर्देशनामा जारी होइछि। श्रद्धाबाली रे 3 रथ सम्मुख रे दला चटका पर संपूर्ण रथयात्रा परिचालना दायित्व आईएएस अरविंद अग्रवाल को दिया जाइछि। पूर्व से पुरी जिलापाल भावे दायित्व तुलाइछंती। रथयात्रा ने अरविंद अग्रवाल अभिज्ञता रही तेणु राज्य सरकार तांको एही गुरु दायित्व देइछंती। परवर्ती खबर केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड सीबीएसई 2025 मसीह रे 10म एवं द्वादश श्रेणीर सप्लीमेंटरी परीक्षा ପାଇଁ ସମୟ ସାରଣୀ ପ୍ରକାଶ କରିଛି। ଏହି ପରୀକ୍ଷା ଗୁଡ଼ିକ ଜୁଲାଇ 15, 2025 ରୁ ଆରମ୍ଭ ହେବ, ଯେଉଁଥିରେ ଦଶମ ଶ୍ରେଣୀର ପରୀକ୍ଷା ଜୁଲାଇ
22 পর্যন্ত চালিব এবং দ্বাদশ শ্রেণীর পরীক্ষা গোটিଏ দিন অর্থাৎ জুলাই 15 ହିଁ ଶେଷ ହେବ। ଏହି ସମୟ ସାରଣୀ CBSEର ଅଫିସିଆଲ ୱେବସାଇଟ୍ www.cbse.gov.in ରେ ଉପଲବ୍ଧ ହୋଇଛି। ସମସ୍ତ ପରୀକ୍ଷା ସକାଳ 10:30 ଦିନ 1:30 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏକମାତ୍ର ସିଫ୍ଟରେ ଅନୁଷ୍ଠିତ ହେବ। କିଛି ଐଚ୍ଛିକ ଏବଂ ଭୋକେସନାଲ ବିଷୟରେ ପରୀକ୍ଷା 2 ଘଣ୍ଟା ପାଇଁ ହେବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଓଡ଼ିଶା ସରକାରଙ୍କର ସାଧାରଣ ପ୍ରଶାସନ ଓ ଗ୍ରାମୀଣ ବିକାଶ ବିଭାଗ ଦ୍ୱାରା ଜାରି ଏକ ଅଫିସିଆଲ ନୋଟିସ ଅନୁଯାୟୀ ଶାଶ୍ୱତ ମିଶ୍ର ISRR 1996 ପ୍ରଧାନ ସଚିବ ଭାବେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ କାର୍ଯ୍ୟାଳୟରେ ନିଯୁକ୍ତ ହୋଇଛନ୍ତି। ସେ ମଧ୍ୟ ଆନୁଷଙ୍ଗିକ ଭାବେ ବିତ୍ତ ବିଭାଗ ଏବଂ ଇଡ୍କୋର ଚେୟାରମ୍ୟାନ୍ ଭାବେ ଦାୟିତ୍ୱ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। ଜାରି ହୋଇଥିବା ନୋଟିସ ଅନୁଯାୟୀ ମିଶ୍ର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ କାର୍ଯ୍ୟାଳୟରେ ପ୍ରଧାନ ସଚିବ ଭାବେ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ସହ ବିତ୍ତ ବିଭାଗ ଓ ଇଡ୍କୋର ଚେୟାରମ୍ୟାନ୍ ଭାବେ ମଧ୍ୟ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛନ୍ତି। ଏହି ନିଯୁକ୍ତି ରାଜ୍ୟର ପ୍ରଶାସନିକ ବ୍ୟବସ୍ଥାପନାରେ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିବ ବୋଲି ଆଶା କରାଯାଉଛି। ତେବେ ରଥଯାତ୍ରା ପରିଚାଳନାକୁ ନେଇ ଉଠୁଥିବା ବିବାଦ ମଧ୍ୟରେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ନୂଆ ସଚିବ ନିଯୁକ୍ତି ପାଇଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର 123ତମ ମନ୍ କି ବାତ୍ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ସମ୍ବୋଧନ କରିଛନ୍ତି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି। ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ବିଶ୍ୱ ପ୍ରସିଦ୍ଧ ରଥଯାତ୍ରାଠୁ ନେଇ ଯୋଗ ଏବଂ ଜରୁରୀକାଳୀନ ପରିସ୍ଥିତି ବିଷୟରେ କହିଛନ୍ତି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ। ଜରୁରୀକାଳୀନ ପରିସ୍ଥିତି ଥୋପିଥିବା ଲୋକଙ୍କ ପରାସ୍ତ ହୋଇଛି ବୋଲି ମନ୍ କି ବାତ୍ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ କହିଛନ୍ତି PM ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି। ମନ୍ କି ବାତ୍ରେ ରଥଯାତ୍ରା ବିଷୟରେ କହିଛନ୍ତି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି। ଓଡ଼ିଶାର ପୁରୀରେ ବିଶ୍ୱ ପ୍ରସିଦ୍ଧ ରଥଯାତ୍ରା ଅନୁଷ୍ଠିତ ହେଉଛି। ଦେଶର କୋଣ ଅନୁକୋଣରୁ ଭକ୍ତ ଯୋଡ଼ି ହୋଇଛନ୍ତି। ଉତ୍ତରରୁ ଦକ୍ଷିଣ, ପୂର୍ବରୁ ପଶ୍ଚିମରୁ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ ଏଠାକୁ ଆସନ୍ତି। ଏହି ଯାତ୍ରା ଏକ ଭାରତର ଶ୍ରେଷ୍ଠ ପ୍ରତୀକ ଅଟେ। ପୁରୀ ଶ୍ରଦ୍ଧା ଏବଂ ସମର୍ପଣ ଭାବରେ ଧାର୍ମିକ ଯାତ୍ରାରେ ଯୋଡ଼ି ହୋଇଥାଉ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଚାଷୀମାନେ ବହୁ ଦିନ ଧରି PM କିଷାନ ଯୋଜନାର 20ତମ କିସ୍ତି ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କରି ଆସୁଛନ୍ତି। ସେମାନେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହି ଯୋଜନା ସହିତ ଜଡ଼ିତ ଆର୍ଥିକ ଲାଭ ପାଇପାରି ନାହାନ୍ତି। କୋଟି କୋଟି ଚାଷୀ ଏହି ଯୋଜନାରୁ ଉପକୃତ ହୁଅନ୍ତି। ଏହି ଯୋଜନାର 20ତମ କିସ୍ତି ଏହି ସପ୍ତାହ ସୁଦ୍ଧା ଆସିପାରେ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ଯେଉଁ ଚାଷୀମାନେ CM କିଷାନ ଟଙ୍କା ପାଉଛନ୍ତି କିନ୍ତୁ PM କିଷାନ ଟଙ୍କା ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପାଇନାହାନ୍ତି, ତାହେଲେ ସେମାନେ ତୁରନ୍ତ ନିକଟସ୍ଥ CSC କେନ୍ଦ୍ରକୁ ଯାଇ ତାଙ୍କର EKYC କରାଇ ନିଅନ୍ତୁ। ଯାହାଫଳରେ 20ତମ କିସ୍ତିରେ ତାଙ୍କର ଟଙ୍କା ଆସିଯିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଲଘୁଚାପ ପ୍ରଭାବରେ ଲଗାଣ ବର୍ଷା ଜାରି ରହିଛି। ଫଳରେ ବିଭିନ୍ନ ଜାଗାର ତଳିଆ ଅଞ୍ଚଳରେ ପାଣି ପଶିଲାଣି। ବାଲେଶ୍ୱର, ବସ୍ତା, ଉଦଳା, ବାରିପଦା, କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା ପରି ଜାଗାର ଦୃଶ୍ୟ ଚିନ୍ତାଜନକ କାହାଣୀ ବୟାନ କରୁଛି। ପ୍ରବଳ ବର୍ଷାରେ ବାରିପଦା ସହରର ତଳିଆ ଅଞ୍ଚଳର କିଛି ଘରେ ପାଣି ପଶିଥିବା ବେଳେ ରାସ୍ତା ଉପରେ ପାଣି ଲହଡ଼ି ଭାଙ୍ଗୁଛି। ସ୍ଥିତିର ମୁକାବିଲା କରିବା ପାଇଁ ରାଜ୍ୟ ସରକାର ପ୍ରସ୍ତୁତି କରିଛନ୍ତି। ସ୍ଥାନୀୟ ପ୍ରଶାସନକୁ ସ୍ଥିତି ଉପରେ ନଜର ରଖିବାକୁ କୁହାଯାଇଛି। ଜଳସମ୍ପଦ ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ 24 ଘଣ୍ଟିଆ ଫ୍ଲଡ୍ ସେଲ୍ ଖୋଲାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ କହିଛନ୍ତି ଗରିବ, ମହିଳା, କୃଷକ ଏବଂ ଯୁବକଙ୍କୁ ଅଧିକ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇଛି ଆମ ସରକାର। ମହିଳାଙ୍କୁ ଅଧିକ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଉଛି। ମହିଳାଙ୍କୁ ସଶକ୍ତ କରିବା ପାଇଁ ଅଧିକ ଯୋଜନା କରାଯାଇଛି। ଲକ୍ଷପତି ଦିଦି ବନାଇବାରେ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ବେଶ୍ ସହାୟକ ହେଉଛି। ସେପଟେ ଆସନ୍ତା ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମାରେ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାର ତୃତୀୟ କିସ୍ତି ଟଙ୍କା ମିଳିବ ବୋଲି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ରାଜ୍ୟ ସରକାର ADG ସୌମେନ୍ଦ୍ର ପ୍ରିୟଦର୍ଶୀଙ୍କୁ ରଥଯାତ୍ରା ପରିଚାଳନା ଦାୟିତ୍ୱ ଦେଇଛନ୍ତି। ଏନେଇ ରାଜ୍ୟ ପୁଲିସ ମୁଖ୍ୟାଳୟ ଦ୍ୱାରା ଏକ ନିର୍ଦ୍ଦେଶନାମା ଜାରି କରାଯାଇଛି। ସେ ଚଳିତ ବର୍ଷର ପୁରୀ ରଥଯାତ୍ରାର ପରିଚାଳନା ଦାୟିତ୍ୱରେ ରହିବେ। ଏହି ନିଷ୍ପତ୍ତି ଶରଧାବାଲିରେ ଘଟିଥିବା ଦଳା ଚଟକା ପରେ ନିଆଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଆସନ୍ତା 1 ଜୁଲାଇ 2025ରୁ ଭାରତରେ ଅନେକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିୟମରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବାକୁ ଯାଉଛି, ଯାହାର ସିଧା ସିଧା ପ୍ରଭାବ ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କ ପକେଟ ଉପରେ ପଡ଼ିବ। ରେଳବାଇ ଟିକେଟ ବୁକିଂରୁ ଆରମ୍ଭ କରି କ୍ରେଡିଟ୍ କାର୍ଡ, ATM ଏବଂ ପାନ୍ କାର୍ଡ ସହ ଜଡ଼ିତ ନୂଆ ନିୟମ ଆପଣଙ୍କ ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନକୁ ପ୍ରଭାବିତ କରିବ। ଭାରତୀୟ ରେଳବାଇ ଦୀର୍ଘ ଦୂରତ୍ୱର ଯାତ୍ରା ପାଇଁ ଟିକେଟ ଭଡ଼ାରେ ବୃଦ୍ଧି ଘୋଷଣା କରିଛି। 500 କିଲୋମିଟରରୁ ଅଧିକ ଦୂରତ୍ୱ ପାଇଁ ନନ୍ AC ଟିକେଟ ପାଇଁ ପ୍ରତି କିଲୋମିଟର 1 ପଇସା ଏବଂ AC ଟିକେଟ ପାଇଁ 2 ପଇସା ବୃଦ୍ଧି ହେବ। 500 କିଲୋମିଟରରୁ କମ୍ ଦୂରତ୍ୱ ପାଇଁ ଭଡ଼ା ସ୍ଥିର ରହିବ। 1 ଜୁଲାଇରୁ HDFC କ୍ରେଡିଟ୍ କାର୍ଡ ବ୍ୟବହାରକାରୀଙ୍କୁ ଥାର୍ଡ ପାର୍ଟି ପ୍ଲାଟଫର୍ମ ମାଧ୍ୟମରେ ବିଲ୍ ପେମେଣ୍ଟ କଲେ 1% ଅତିରିକ୍ତ ଶୁଳ୍କ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ଏହା ସହିତ 10,000 ଟଙ୍କାରୁ ଅଧିକ ୱାଲେଟ୍ ଲୋଡିଂ, 50,000 ଟଙ୍କାରୁ ଅଧିକ ଉପଯୋଗିତା ବିଲ୍ ପେମେଣ୍ଟ ଏବଂ 10,000 ଟଙ୍କାରୁ ଅଧିକ ଅନଲାଇନ୍ ଗେମିଂ ଟ୍ରାଞ୍ଜାକ୍ସନ୍ ଉପରେ ମଧ୍ୟ 1% ଶୁଳ୍କ ଲାଗୁ ହେବ।
15 जुलाई 2025 रु एसबीआई क्रेडिट कार्ड रे नुआ नियम लागू हेबो। या अंतर्गत न्यूनतम देय पेमेंट गणना पेमेंट सेटलमेंट क्रम एवं किछि प्रीमियम कार्ड रे 1 कोटी टंकार मागणा हवाई दुर्घटना बीमा बंद हेबो। 1 जुलाई 2025 रु नुआ पान कार्ड पई आधार कार्ड बाध्यतामूलक हेबो। यदि आपनक पाखरे पूर्वरु पान एवं आधार कार्ड अछि तेबे एहाको 31 डिसेंबर 2025 सुधा लिंक करिबा आवश्यक। यह करिवारे विफल हेले 10,000 टंका जरिमाना लागू होई पारे। दर्शक बंधु चैनल टी जदि एबे जाय सब्सक्राइब करि नाहंती तेबे सब्सक्राइब करि पाखर थिबा ऑल बेल नोटिफिकेशन आइकन टी दबाई दियंतु जाहा फଳରେ प्रत्येक दिन सर्वप्रथमे आपण ताजा खबर गुडी को जानि परिबे। एवं भिडियोटी आपण केउ जिल्लारो देखुछंती कमेंट माध्यम रे जणांतु।